वीडियो के नीचे दिए हुए इस लाल रंग के सब्सक्राइब बटन को दबाइए और जुड़ जाइए पवन सिंह न्यूज चैनल से, ताकि आपको पवन सिंह से जुड़ी हर खबर मिलती रहे बिल्कुल फ्री। नमस्कार दोस्तों, स्वागत है आप लोगों का पवन सिंह न्यूज चैनल में। इस रिपोर्ट में मैं आप लोगों को बताने जा रहा हूं कि आरा जिला के शेर, जी हाँ भाई लोग, यानी कि पवन सिंह के आ रहल बा एगो गाना, जौन गाना के नाम ही बाटे आरा। जी हाँ भाई लोग, एगो बहुत ही बवाल गाना, फिर से वायरल होके वाला गाना, और ये गाना आप लोग के बीच काल रिलीज कल जा रहा बा, यानी कि 26 अगस्त के सुबह 6:15 पे आरा जिला के शेर आरा गाना रिलीज कल जा रहा बा, यानी कि पवन सिंह के नया गाना आरा, जौन गाना के पोस्टर आप लोग स्क्रीन पर देख रहा बानी। जी हाँ भाई लोग, ये गाना के पहले डिटेल बता दी तो ये गाना के आप लोग के बीच माँ अम्मा फिल्म्स यूट्यूब चैनल पर 6:15 पे काल रिलीज कल जा रहा बा। ये गाना में आप लोग पवन सिंह और पुनीता प्रिया के आवाज सुनम जा। ये गाना के लिखले बारे विक्की विशाल और ये गाना में म्यूजिक देले बारे प्रियांशु सिंह। जी हाँ भाई लोग, तो ये डिटेल बरुए पवन सिंह के नया गाना के तो काल सुबह आग लगा के रख देवे के बाद व्यूज और लाइक के मामला में। जी हाँ भाई लोग, तो आप लोग पोस्टर देख रहे बान जा कि एकदम शेर वाला लुक बाटे पवन सिंह के। जी हाँ भाई लोग, और ऊपर लिखल बा आरा, यानी कि आरा जिला के शेर आरा गाना ही लेके आ रहल बात। एगो तहलका मचाई और एगो बवाल रिकॉर्ड बना के रख दी काल भोजपुरी इंडस्ट्री में। जी हाँ भाई लोग, तो 6:15 पर सब लोग तैयार रही, जितना भी पवन सिंह के फैंस बारे तैयार रहे के बाद एगो महा रिकॉर्ड बनावे खातिर पवन सिंह के नया गाना आरा जिला के ट्रेंडिंग में पहुंचा देवे के बारे। तो कमेंट बॉक्स में जाए जा और आप लोग बताएं जा कि आप लोग के पवन सिंह के नया गाना के पोस्टर कैसा लागत बा, और ये वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा, फैला दी जा हर ग्रुप में। पवन सिंह के सब फैंस के पास ही खबर पहुंच जाएगा, चाहे कि कल सुबह 6:15 पर एगो बहुत बड़ धमाका होके जा रहा बा भोजपुरी इंडस्ट्री में। मिला तनी नया वीडियो में नया न्यूज के साथ, तब तक के लिए जय भोजपुरी।